भगवान कसम, कभू ए पइत चुनाव ला जीत गेंव ना, त पूरा 5 साल ले कुकरी बोकरा खाहूं रे। अरे चेला चपाटी हो, आवव रे, चला प्रचार करे ला जाबो। हमारा विधायक कैसा हो, चोरहा लपरहा जैसा हो। अरे अरे नहीं रे साले, नहीं तो हरवा देबे का? हमर बोतकू कका जैसे हो। अबे लेकिन एक ठो बात ला सोच के मोर मुड़ी ह रात कन ले अब्बड़ पिरात हे। अरे कका, का बात ला सोच के तोर माथा पिरात हे गई? विधायक म खड़ा होके निपोर अइसने करबे त बनही। अरे बेटा भोभला, मोला विधायक के टिकट ह तो मिल गे हे, लेकिन ए पइत जीतहूं के नइ जीतहूं तेकर का भरोसा हे रे? तहूं ह निचट अलकरहा गोठियाथस गा। हमर असन बेवड़ा के रहत ले तैं कइसे हार जबे? ले तो बता तैं ह। तुंहर काय रे साले बेवड़ा होवई, एक पौवा दारू ल पी के चितियाय रहिहा, लेकिन पैसा तो मोर बर्बाद होथे। कहूं हार हुराई गेंव ना त कांदा ला धर कहि देहूं, तुंहर का हे? अरे तैं ह नइ हारस ना गा, तैं मोर बात ला ध्यान से सुन। हाँ हाँ, बता ना गुरुदेव, बता बता, आपे मन के कृपा से तो मैं विधायक बनहूं। देख, तैं वोट मांगे जाबे ना, त लइका से जवान तक अउ डोकरी से सियान तक सबके पांव परना हे तोला। अउ ओकर साथे साथ जतका गरीब दाई दीदी भाई बहिनी हवय, ओकर सबके मदद करना हे तोला। ककरो घर चाय बनाए के केटली नइ हे, तोला केटली लेके देबे, ककरो घर तावा नइ हे रोटी बनाए बर, त तावा लेके देबे, त तो विधायक बनबे गा। वाह रे साले भोकवा हो, सफ्फा थारी लोटा बटकी ल मैं ह गांव वाला म बांट दे हंव, त मैं ह का केरा के पत्ता म भात खाहूं बे? अगा कका, तैं हमर बात ल समझत नइ हस गा। कभू चुनाव ल जीत जबे ना, त सीधा तैं ह सोन चांदी के बर्तन म भात साग खाबे। अरे चला बे, साले हो जाएगा बहुत अलकरहा अलकरहा गोठिया डरा। चला अब चुनाव के प्रचार म जाबो। अरे एक पौवा दारू ल तो पहिली पिया दे ले कका, तेकर ले बर जाबो चुनाव म सरारा तिरी रिरी करत। हाँ रे साले, तोला मैं पहिली दारू पिया दंव, तहां नशा के जोर म आंय बांय गोठियाबे ओती जाके। भइगे त, तैं दारू नइ पियाथस त मैं निपोर तोर प्रचार करे ल नइ जांव, तैं जा अकेल्ला। अरे साले, कतका कन पीबे ना, त तोर पेट के फूटत ले। प्रचार ले लहुटबो त संझा कन पियाहंव, चल अभी प्रचार करे ला। अरे कुकरी बोकरा खाना हे, बोतकू कका ला जिताना हे। अबे भोभला, गांव भर के मनखे मन सकला गे रे, जा हमर विधायक कका ला लेके आबे। ले ना तबे मैं जावत हंव, तैं भाषण उसन मार के रख दू चार ठो बढ़िया बढ़िया। अरे हव बे, तैं जा लेन के आबे, जल्दी जा। कस रे बैलड़िया, तोर विधायक ला आय म कतेक टाइम लगही रे? खड़े खड़े असकटा गेन तेहा। चुप साले, खड़े खड़े असकटा गेंव करत हस। हमन नइ जानत हन का रे, खड़े खड़े थोड़ी ना असकटात हस तैं ह। कुकरी दारू ल कतका टाइम बांटही विधायक आही तइसे कहिके ना, ए तीर चांय चांय करत हस। तबे कइसे दारू कुकरी बर नइ आबो? 5 साल में एक बार तो नेता मन के ल खाय ल मिलथे, त 5 साल ले साला मन हमरे ल खाथे। अरे भाई, बात ल तो तैं एकदम बिल्कुल सही कहे हस गा, लेकिन ना, हमर विधायक कका आही त जोरदार ना ओकर जयकारा बोलाना हे। वाह रे साला, तोर कहे म हमन जयकारा काबर बोलाबो रे? ओकर जयकारा बोलाय म हमन के का फायदा हे? अरे बड़े भइया, जोर से नारा लगाहा ना, त खुश होके एक ठे कुकरी के जगह म दू ठे कुकरी दिही, एक ठे पौवा के जगह म चार ठे पौवा दिही, हैं? अउ त मस्त अपन घर म जाके दमोर के खाहा पीहा जी। अच्छा, ए बात ए, त हमन बढ़िया नारा लगाबो जी ओकर। अरे कुकरी बोकरा खाना हे, बोतकू कका ला जिताना हे। टूरी धर के भगाना हे, बोतकू कका ला जिताना हे। ए गांव के जम्मो दाई महतारी के घुलंड के मैं ह पांव परत हंव। अगर ए गांव म कोनो ला अच्छा से प्रगति करवाना हे, काम बूता करवाना हे, त मोर असन लइका ला झन भुलाहू। अच्छा, ये बात हे, तैं काम बूता करवाबे हमर गांव के? हाँ, हाँ, बिल्कुल, ओकरे बर तो मैं विधायक बनत हंव रे भाई। अच्छा, ये बात हे, त चल ना बेटा, मोर खेत म एक ठो डोली बांचे हे रे, धान लुए बर, लुए लागबे। भगवान कसम वो दाई, अगर मोला हंसिया के मुठा ल धरे ल आतिच ना, त संझा 7 के बजत ले मैं तोर धान ल लुतेंव वो। कस रे टूरा, तोला हंसिया के मुठा ल धरे ल नइ आवय, त तुंहर घर के धान ल कोन लुथे रे? हमन तो हार्वेस्टर म लुवा डरथन वो, आजकल ओही बने सहूलियत हवय। अब मोरो कति ले सुन गा विधायक। अरे सुनत हंव रे साले चोरहा, तोरे सही भैरा नइ अंव। गोठिया का गोठियाना हे तेन ला। हमन ह तोला चुनाव ला जितवाबो त तैं काय करबे? अगर मैं ह चुनाव ला जीत गेंव त भगवान कसम खा के कहत हंव, तुंहर धनिया ला बोहूं मैं ह। वाह रे साले, अइसनहे म हमन तुमन ला वोट देबो? चल भागो इहां ले। अरे ओसना नोहे, नोहे, नोहे कका। गुस्सावा झिन गा, विधायक के कहे के मतलब रहिस हे, तुमन ला साग म डारे बर धनिया ल देबो, अइसे कहिके, त चमड़ा के जबान हे फिसल गे साले ह। अच्छा, ये बात हे, त लेवा जाए जवान देवर भाई। हाँ, हाँ, ओसने त किहिस हे कका, मैं तो अपन दुनों आँखी ल उघार के सुघर सुने हंव गा। हाँ, ए टूरा मन ठीक कहत हे, मैं ह चुनाव जीते के बाद 24 घंटा के अंदर म तुंहर सब फैसला निर्णय ल करिहंव। लेकिन ए गांव म ना सबले ज्यादा समस्या मुही ल हे गा। ओला हल कर देते त बन जतिस। हाँ, हाँ, बता ना रे बाबू, करहूँ रे। हमर घर टट्टी खोली नइ हे गा विधायक, त इमरजेंसी म जाए बर ना बहुत तकलीफ होथे गा। त इमरजेंसी म कइसे करथस? काय कइसे करथंव? तरिया पार कोती दउड़े दउड़े जाथंव, अउ कोनो दिन तो रद्दे म हग डरथंव, पहुंचंव नहीं उहां तक। ले त रे बाबू, मोर विधायक के बनत ले ना, एको दू महीना अइसनहे काट, तहां तोर घर म हे ना, एकदम पक्का के हगरी खोली बनाहंव। अरे कुकरी बोकरा खाना हे, बोतकू कका ला जिताना हे।